पद्मकेसरवर्णिनी नित्यं पद्मालयां देवीं सा मां पातु सरस्वती माणिक्यवीणामुपलालयन्ती मदालसा मञ्जुलवभिलासा कन्या मनसा स्मरामि चतुर्भुजे चन्द्रकणावतंसे कुचोन्नते कुङ्कुमरागशोणे पण्ड्रिक्षुपाशां कुशपुष्पबाणहस्ते नमस्ते नमस्ते जगदेकमाता जगदेकमाता सरस्वती नमस्तुभ्यं वरदेकामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा पत्रविशालाक्षी पद्मकेसरवर्णिनी नित्यं पद्मालयां देवी सा मां पातु सरस्वती कन्या मनसा स्मरामि चतुर्भुजे चन्द्रकणावतंसे कुचोन्नते कुङ्कुमरागशोणे पण्ड्रेक्षुपाशाङ्कुशपुष्पबाणहस्ते नमस्ते नमस्ते जगदेकमाता जगदे सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा पद्मपत्रविशालाक्षी पद्मकेसरवर्णिनी नित्यं पद्मालयां देवीं सा मां पातु सरस्वती मातङ्गकन्या मनसा स्मरामि चतुर्भुजे चन्द्रकडावतंसे कुचोन्नते कुम्कुमरागशोडे पण्ड्रेक्षुपाशांकुशपुष्पबाणहस्ते नमस्ते me amava

उदयनं गोपा अद्रृष्णद्रृषण आर्य उदयनं विश्वा भूता सवृंदोड़ाजन नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्यंबकाय त्रिवरांधकाय ऋकाग्निकालाय काद्रा नीलु पदयन मो नमो यो केशापी ने पुष्ठा नौ नमो भवशेन् जगदा अंबत नौ नमो सुरद्राया तारागिने क्षेत्रा पद मौ नम श्रोताया हन्द्याय वनात ये नौ नमो रोहिताय सवदक्षाण पदयन मौ नमो मंत्रिणे वाणिजा कक्षाण अंबद नमो नमो మంత్రికా పదయ మౌ నమో భువంతయత్నాయన మౌ నమ వృత్తైర్ఘోషాయ క్రంథయతే పక్కేనా మౌనమ కృష్ణ వేదా షత్వానాదయ మౌ నమ స్వాది వ్యాధి నా వ్యాధి మౌనమ సగోహా సేనా మౌ నమో నిజిన యూపే తస్కరాణుల ఉపశిషంది ఉపశిషన్ ய கீநோ நம கிருஷ்ணவேதாயம்போ நம நம சனிநியம் பதய மோனம கோமா

नमो कन्या बुद्धिया नमस्ोभ्या बदायुध नमजामायुध नमो प्रति प्रतिज्याय नमो या न्यायता कें्यायम करम ल्लोजा व्याय नमो वन आयदाध नम श्रवायध प्रतिश्रवायध नम आनायता सुयध नम चोराधा वबिंद नेज नमो वनगवरोधने नमः नम स्युध स्तनायुनमुनु नमो वृणवेदा नमो नमो दोाय नमोनेता नमस्ते युधनेता नमस्कार विधाय स्वेदनमुजाद्याम्ताय अश्रोद्याय न्याग्रमो न्यायस्तायता सूच्व्यायता नमो वैचारयता वैचाता नम वेद्याम्रम्लायेम स्व्यायता

पन्न कावदो शासनादने अपि तस्माद्विरा रचायत

मपत्र विशालाक्षी पद्मकेसरवर्णिनी नित्यं पद्मालयं देवी सा मातङ्गकन्या मनसा स्मरामि चतुर्भुजे चन्द्रपणागंसे कुशोन्नते कुम्कुमरावशोणे पण्ड्रेक्षुपाशांकुशपुष्पवाणहस्ते नमस्ते नमस्ते जगदेकमाते नमस्ते जगदीकमाता जगदीकमाता सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि तिथिर्भवतु मे सदा पद्मपत्रविशालाक्षी पद्मकेसरवर्णिनी नित्यं पद्मालयां देवीं सा मां पातु सरस्वती पिलासा महेन्द्रनीलद्युतिकोमलाङ्गी मातङ्गकन्या मनसा स्मरामि వసంత పంచమి సందర్భంగా శ్రీ జ్ఞాన సరస్వతి అమ్మవారికి విశిష్టమైన రోజు కాబట్టి పద్నాలుగో తారీఖు రేపు ముందు ముందు రోజు అనగా ఈ రోజునే స్వా అమ్మవారికి విశేష పూజలు అలాగే పంచామృత అభిషేకాలతో అమ్మవారికి పూజా కార్యక్రమాలు నిర్వహించడం జరిగింది రేపు ఉదయం ఎనిమిది గంటల నుంచి కూడా అమ్మవారికి విశేష పూజలు అలాగే అక్షరాభ్యాసాలు అనంతరం విద్యార్థులతో సామూహిక సరస్వతి అమ్మవారికి పూజా కార్యక్రమాలు నిర్వహించడం జరుగుతుంది ఈ యొక్క పూజా కార్యక్రమంలో అక్షరాభ్యాసంలో పాల్గొనే భక్తులు ఎవరైనా ఉన్నా అలాగే పూజా కార్యక్రమంలో పాల్గొనే విద్యార్థులు ఎవరైనా ఉంటే కమిటీ వారి దగ్గరికి వచ్చి లేదంటే ఆలయర్చకులకి మీ యొక్క పేర్లు ఇచ్చి ఈ యొక్క పూజా కార్యక్రమంలో కూర్చుని ఈ యొక్క అమ్మవారి కృపకు పాత్రలు కాగాలని కోరుతున్నాం జై శ్రీరామ్